मम्मी जावो कोनी? आई भाई, आ के बींद नी आई, नुआ दी आई, मन बोंदन ढूकी, आ केड़ो काम करी भाई मैंने। आज का काम है? आ के बींद नी आई भाई, लाज कोन, how ऊभी बाड़ नी बोले। के भाई, ओ के भाई, हमें बैठड़ो बताओ, कुछ ऊभो को। बदा बापड़ी चार दिन पाड़ोसणी आई, गीत गीत गाया। बस बींदनी रे तकी अंताल घणी है। तो बींदनी लाया कामो? कम आया थे, थार कण भी थार पास भी छोड़। थार हड़क मार रोकुड़ी है। ओ। बींदनी ने कही नु, जीवण पग दे पहला भाई, ये how ने हुक दे। जीवण पग दे रही पहला। अगर थान ना तो, अरे, ना लाल छड़ा हो। ए बाबा, ना जाऊं बाबा। एटी बा छोरी थारे बुद्धि यही है। एटी बा टेपली। या भाई, हूँ कन बेन था बींदनी ना लाल चढ़ा दूं। ए बाबा ओ भली करियो। ए बाबा। ए बाबा ओ। मम्मी, हम तेरे काम घणी कारी तो होती रही माँ। तो भाई वाह। लो, बहुत लगूं। भाई, ए भाई, हुक दई। हुक घणी दई यार, हम तन हुती रहणो हम हैंग दिन। फोन देख भाई, ऐसी हम। ऐसी काम करी करी, किते काम करी भाई। काम तो घणी करी। इयो। हाँ। काम नहीं करी तो ठोक घणी करी तू। आओ। तो हाग रोटी करना। अंग्रेजी पढ़ुड़ी हूँ कहन। बीए पास है। तीन कोई फेल उड़ी है। हाँ। तो की काम करिया, तीन कोई फेल हो गया तो। है जणे कोई पढ़ुड़ी है, कोई माय तो कोई कार आर लाई, कोई, थार लावड़ी है। थार लावड़ी है। हाँ। तीन कोई फेल हुई है, इंटोनी बरगी है, कोई छोटी भी थोड़ी है। आ तो मोटी है, इंटोनी बरगी है, जिने पास के यार नहीं आओ, कोई छोटी है। पण टिफिन घणी करन दई या। तो भाई हुआ टिफिन करन दई तो। न्याल हो तो भाई होती रहूं तो मैं काम तो ही को है। हाँ। कमरे में एसी लगा तो भाई, हूँ जो सा करूँ, रोटी वोटी करूँ थारे। वे पड़ोसी आया जब बने को सा करो, रोटी करो।